जिंदगी मौका देवेला 1000 बार, पल असमय एको बार नहीं खे जी के कहा नाम रहलक ना, गाल पे कोई थप्पड़ मारे तो दूसरा दे ही डाला। हाँ, अगर आपके कोई दबावे की कोशिश करे ओकरा ऊपर टूट पड़ा। आजकल के कहनाम बा और सबके हमार ब्लॉग में स्वागत बाजी। हम और हमार महिला मित्र अब जब PW इवेंट में आयल बानी, काहे कि 10th 12th के रिजल्ट आ गइल बाना हो। हमरा में से बिहार के नहार विद्यार्थी अपना करे ऐसा हो ही न सकत बा। मैम से कुछ अपने मयार से नीचे तो मैं आने से रहा, शेर भूखा ही सही, घास तो मैं खाने से रहा। रजनी जी ने हमार मैम कहत रही का जुनून सवार बा ओका खातिर हो कि मैं जो सोचले बारा उ कर डाला। शना रखा आनो सुन ला। बिन अब न लेंबे को दिन जीवन सोच मज एक रखें। हम बानी बिहार से, भक्ति न जगे ऐसा हो ही ना। बिहारी बानी इतिहास न रची ऐसा हो ही न सकत बा। लतबा कई बच्चे डॉक्टर बनेंगे, कई बच्चे इंजीनियर बनेंगे, ठीक है, कई PW टीचर बन जाएंगे, इसी तरह से पूरे PW में पढ़ा है। मुझे सब हाथे उठा ले। हाँ, शिक्षक बनल आसान ना नू, ठाने ला माने ला भी, चाहे बिहार के या फिर जवार के, जहाँ तापन होवे। और कौन से वाले सर है? तो आप लोग बुला के पूछ ले। कौन सा सर है? नंबर विपिन सर और जी सर आज साक्षात PW ऑनलाइन टीचर पिन सर, आपती मैम, ओम पांडे सर और देख लें जी के नामे बताती हूँ तो भाग न जाए तो बिना सवाल पूछले नहीं खे जाए ना। प्यार पावे के खातिर बहुत कुछ सीना में गवावे के परेला जी। ने जाके नाम शोहरत बनेला। इससे पहले एंट्री भइल ने ऑन द स्टेज विपिन सर आयो के करेले समस्या के समाधान कैसे न होई तो केका से होई जी। हाँ जी, जे आवत रहे कर एंट्री पे इतना हाला गोला यानी जैसे कंठ बाहर रख दे सब जा है कि प्यार में कुछ पता नहीं खेनु चलेला जी की एंट्री एकदम बिहारी लोग अच्छा के साथ है। पूरी तो बिहार के संस्कार झुका के लेवे ले अपन प्यार ही बा बिहार की असली पहचान। वहाँ पे आके अगर केहू अपन प्यार न जताई तो का जताई जी। असली बिहारी की पहचान यही बा, ले धरती माता वार जग विधाता। हाँ जी, जहाँ रहे शिक्षक वहाँ सवाल के गोली न चले ऐसा हो ही न सकत बा। समान अपना जगह दिल के प्यार धड़कन बदलल नहीं खे न जात सक। अच्छा के झटकार विद्यार्थन के दिल ले गई हो। हाँ जी, सब ख्याल दिमाग में यही सोचत रहे बस अलख पांडे सर आ जाए। का उतने में एंट्री भइल हमार रूबा कही वाली सपोली मैम, आपती मैम ऐते ही आपन दिल हम लोग की ओर फेंक दिहल, हम लोग के दिल उनका पास। का मस्ती माहौल आई दिलन अपन रोल जी तो कहत रहल के शेरनी खातिर बड़का दिल। आज एक चीज बहुत अच्छा भइल कि लेट से उनके गीत सुने के मिलल ने गाना हो का गाना के साथ मिलल तर एकदम धड़का भड़का तानी कैमरा के यूं मुई ना छूटे सूट का स्टेज पे चढ़ती अपन सम्मान मान से कहे लगन कैसन अभी है। शिक्षक के जुआ पे बस PW है कि यहाँ पे भरोसा बड़े के साहस हिम्मत सब दिहल जाए। मत के बात जवा रहे वहाँ ओम पांडे सर के नाम ना आवे सब कैसा। ओ माय गॉड, सेलिब्रिटी के फैन न होवेला तो PW टीचर के बारे हो ना। और समझतानी ना 29 मार्च इतिहास में लिखा जाए के चाहिए PW महासंगम जी है कि बिहार के सपोलन असेर हिरनी के कोई जवाब नहीं खे। वहाँ पे जो आला दुनिया तक शोर मच जाला। हाँ जी, बिहार में शोर शराबा के अलावा ज्ञान के साथे साथे और समझदारी के भी बात बहुते होला। वहाँ तो होनहार टीचर के आगमन भइल बा। PW फीस से लेकर ऑनलाइन ऑफलाइन के दिक्कत पढ़ाई में अगर कोई दिक्कत होला नो बात न हम बानी नहीं हवा चर्चा कहत रहे हो ना टेंशन खेली हल जाला PW में। हाँ, पढ़ाई के टेंशन पूरा लिह बनावे पे न बाजी का दिहल गुलदस्ता आनी न सुनबू तक कहवा से जानबू। PW में 25,000 स्टूडेंट पढ़ेला लाइन ऑफलाइन मिला के हो ना विद्याकुल के टीचर होनहार विद्यार्थी अब जाके संगे होल सेलिब्रेशन। हाँ जी, इतना जनी आइल बाड़े ना फोटो के रुक जाए नहीं सेल्फी तो बनेला ना के सपोलियन के कहना। माय गॉड मानी आज हमरा पास तारा टूट के आ गइल बा हो। हमार के सिस्टम पूरा हिल गइल बा कि कार्यक्रम खत्म होवे वाला बा न हो। अब जा अपन घड़ी की ओर निकल तारी है कि बहुते लेट हो गइल बा। इनसे 7 इवेंट जल्दी ना जाए तो माई बाबूजी से डांट सुनी के मिले। जी PW इवेंट विषय के बनाई ना हार के रख दी, ओका ना छोड़ी, इसे जाके जुड़ी।